वेस्सन्तरया पुत्रपिं दान। जू जक नं आः ला मदि देवी जंगलय् वने जुइ धकाः पर्वतं क्वहां वयाः छसिंनिसें आश्रमयागु लँपुइ लिनाः आश्रमपाखे वन। महासत्व पर्णशालां पिहां वयाः चकंग ल्वहंतय् सुवर्ण मूर्ति थें फ्यतुनाः मानं सुं अय्लाः ग्वलेत अय्लाःतिनि प्याःचायाच्वं थें गुबलय् दान काइम्ह वइ धकाः लँपुपाखे जक स्वयाच्वन। काय् म्ह्याय्‌पिं नं वसपोलया थाय्‌सं म्हिताच्वन। जू जक धिकिमिंक आश्रमपाखे वयाच्वंगु खनाः आहा, न्हय्‌लाःनिसें तिनाच्वंगु जिगु दान बीगु लुखा द्वाः चाय्‌केत थौं छ वल, वाह ब्राह्मण धकाः मनय् तयाः वेस्सन्तरं न्ह्यःने म्हिताच्वंम्ह जालि कुमारीयात सःताः थथे धयाः बिज्यात। हे जालि, म्हितेमते गात। स्व, झीथाय् थौं झी राजदरबारय् थें सुं ब्राह्मण छम्ह वयाच्वन। व खनेसाथ जिगु मनय् मानं तान्वय्‌काच्वंम्हय्‌सिया छ्यनय् ख्वाउँगु लखं लुनाबी थें जिगु मन बडो सिचुसे च्वन। अबुजुया खँ न्यनाः जालि कुमारं थथे धाल, भ्व अबुजु, जिं नं छम्ह बुराम्ह मनू खना, व ला छम्ह याचक बर्मू थें च्वं। अवश्य नं वयात छुं आवश्यक जुल जुइ, वसपोल झी अतिथि खः। थुलि धयाः जालि कुमार म्हिताच्वं थासं दनाः बर्मूयात आदर तसें वइ न्ह्यःने वनाः वइ ल्हातिइ च्वंगु म्हिचा इत्यादि फ्वन। जू जकं थ्व वेस्सन्तरया काय् जालि कुमार जुइ, सुरुंनिसें थुमित हक्काः ख्याना तयेमाल धकाः म्वाः म्वाः हुँ धयाः हक्काः छ्वत। बर्मूया छाःगु सः न्यनाः जालि कुमार भतिचा लिचिलाः छाय् ल्याः थ्व बर्मूया सः थपाय् च्वं छाःगु, थ्वयाके छु छु लक्षण दु खनी धकाः जू जकया शरीरय् स्वःबलय् 18 गू पुरुष दोष खन। बोधिसत्वया न्ह्यःने वनाः कुशल खँ ल्हासें जू जकं थथे धाल, छलपोलपिन्त म्हं फु मखु ला? छलपोलपिनि शरीरय् निरोग जू मखु ला? छलपोलपिन्त जंगलय् च्वंगु फलफुल सुलभ जू ला थें? जंगली प्राणीपिनिपाखें छुं भय ला मदु ला? बोधिसत्वं बर्मूयात ब्याक्कं कुशल जू धकाः लिसः बिया बिज्यात। थुलि धयाः बोधिसत्वं थ्व बर्मू थपाय्‌चकं तापाःगु जंगलय् वःगुया कारण अवश्य छुं दु जुइ। थ्व वःगु कारण हे न्हापालाक न्यनेमाल धकाः मतिइ तयाः थथे धया बिज्यात, भ्व ब्राह्मण, छ थपाय्‌चकं कष्ट सियाः थुज्वःगु घोर जंगलय् छु कारणं वइगु? जू जकं धाल, भ्व वेस्सन्तर, गथे खुसिइ च्वंगु लः प्याःचाःपिन्सं त्वन धकाः गुबलें सुनावनी मखु, अथे हे छलपोल श्रद्धालु दानपति जुया निंतिं छलपोलयाके छुं फ्वने धकाः वइगु। वेस्सन्तरं धाल, भ्व ब्राह्मण, थन जंगलय् जिके हेरा मोती दां ध्यबा ला छुं मदु। अय्‌सां जिके दुगु पदार्थ जुल धालसा जिं अवश्य मेव खुसि साथ बी। कृपया छन्त छु माल धा। जू जकं धाल, भ्व दानी वेस्सन्तर, जितः दां ध्यबा छुं माःगु मदु। जि साप बुरा जुल। अकिं जिगु छताबता ज्या याकेत जितः छलपोलया काय् म्ह्याय्‌पिं निम्ह फ्वने बिया बिज्यात धाःसा साप तःधंगु उपकार जुइ तथा छलपोलयात नं महान पुण्य लाइ। थुलिया हे कारणं जि थन थ्यंक कष्ट सिया वइगु खः। जिके आशा दु कि छलपोलं जिगु आशा पूर्ण यानाः याकनं जितः मस्त दान बिया बिज्याइ। बर्मूया खँ न्यनेवं महासत्वया मनय् अतिकं आनन्द जुल। ल्हाः फयाच्वंम्हय्‌सित द्वःछिदां तयाबी थें अति प्रसन्न जुयाः बोधिसत्वं थथे धया बिज्यात, भ्व ब्राह्मण, छ थ्व जिमि मस्तय् मालिक जुल। जिं छन्त जिमि मचात बीगु जुल। किन्तु छगू खँ छन्त धाये, मस्तय् मांम्ह मदि देवी फलफुल हयेत सुथ न्हापां जंगलय् वनाच्वन। हान्चातिनि थन थ्यंकः वइ। अकिं छ थौं चच्छि थनसं च्वनाः मदि देवीं हइगु चाकुक फलफुल नयाः म्वःल्हुयाः त्यानु लंकाः स्वांमाः क्वखायाः आराम कयाः कन्हय् सुथय् न्हापां मस्त ब्वनावंसा बेस जुइ। भ्व वेस्सन्तर, जिगु इच्छा ला थौं हे थनं तुरन्त ल्याहां वनेगु खः, छाय्‌धाःसा जि थन च्वने धायेवं छःपिनि पुण्य कार्यय् नं जिगु लाभ कार्यय् नं हानि जुइगु सम्भव दु। मिसा धइपिं याचकतय् मन लुधंक दान बीपिं मखु, थुपिं बडो छली, जाली, थुमिसं माया क्यने सः। हानं थुपिं बडो कपटी। अकिं थुमिसं यानाः छलपोलया दानय् विघ्न जुइ। छलपोलं श्रद्धापूर्वक मचात दान बिया बिज्याहुँ। मचातय्‌त मांम्हय्‌सिया ख्वाः स्वये माःगु आवश्यकता मदु। अवश्य नं मदि देवीं खन धायेवं छलपोलया थपाय्‌धंगु पुण्य कार्यय् विघ्न याइ। विलम्ब याना बिज्याये मते। दये धुंकूगु सदायात तंका बिज्याये मते। सःता बिज्याहुँ छलपोलया मचातय्‌त। परिशुद्धगु श्रद्धा तयाः दान बियाः छलपोल अवश्य नं स्वर्गलोकय् वनी। अय्‌जूसा भ्व ब्राह्मण, यदि छं मदि रानी पियाच्वनी मखु धइगु जूसा थ्व मस्त ज्वनाः सञ्जय जुजुथाय् हुँ। थ्व मचात खनाः जुजु खुसि जुयाः छन्त यक्व धन सम्पत्ति बी। जू जकं धाल, भ्व वेस्सन्तर, जि थ्व मस्त ज्वनाः जुजुथाय् वने मखु। मस्त खुयाहल धकाः झन जितः दण्ड बी अथवा स्याइ। हानं मस्त सरकारं लाका काल धायेवं छेँय् च्वंम्ह जि पत्नी अमित्रतापनं जितः ब्वःबी। वेस्सन्तरं धाल, भ्व ब्राह्मण, छन्त जिमि अबुजु जुजुं छुं याइ मखु। वसपोल नं छम्ह धर्मात्मा खः। थ्व मचातय् नायुगु सः तायाः थ्व मचातय् कोमलगु कन्ना चायापुसे च्वंगु ख्वाः खनाः अवश्य नं छन्त जुजुं धन्यवाद बियाः यक्व धन बी। जू जकं धाल, भ्व वेस्सन्तर, जि ला छलपोलं धया बिज्याःगु ज्या छता नं याये फइ मखु। जितः जुजुं बीगु धनया आवश्यकता नं मदु। जितः ला थ्व मचा यंकाः जि ब्राह्मणया ज्या याके दयेवं गाः। मेगु जितः छुं माःगु मदु। जुजकया छाःगु वचन न्यनाः जालि व कृष्णाजिनीपिं निम्हं ग्यानागिनाः पर्णशालाय् ल्यूने बिस्युं वनाः अनं नं जंगल दुने वनाः झालय् सुलाच्वन। अन व मचातय् मनय् मां नं व ग्यानापुसे च्वंम्ह जुजक बर्मू वयाः इमित ज्वं वःथें च्वनाः अनं नं ग्यानाः बिस्युं वनाः गनं सुलाच्वने थाय् मखनाः उखें थुखें ब्वाँय् ब्वाँय् जुयाः अन्तस आश्रमय् वयेथाय् लँपुइ च्वंगु प्यकुं लाःगु पुखूसिथय् वनाः थःगु म्हय् च्वंगु केरा ख्वलाया वसः बल्लाक कसय् यानाः पुखुलिइ क्वहां वनाः पुखुलिइ च्वंगु पलेस्वांया तःपाःगु हः छगलं थःगु ख्वाः त्वपुयाः सुलाच्वन। मचात न्ह्यःने मखंसेंलि जुजक ब्राह्मणं महासत्वयात भतिचा आक्षेप यानाः खँ न्यंकल। भ्व वेश्यन्तर, नकतिनि छलपोलं जितः मस्त दान बी धकाः धया बिज्यात। आः हानं व मचातय्त जिं थथे थथे ज्या याकी धाःगु न्यनाः मिखा भाय् यानाः मस्तय्त बिस्के छ्वयाः मस्यू पहलं च्वना बिज्यात। जिं स्वयेबलय् छलपोल थें ज्याःम्ह छली थ्व लोकय् मेपिं सुं दइ थें मच्वं। थ्व खँ न्यनाः महासत्वं अवश्य नं मस्त बिस्युं वनी जुइ धकाः भाःपाः अति चायाः, ब्राह्मण, हथाय् चाये मते। थुके छुं धन्दा कायेमाः, जिं छन्त मस्त माला हयाबी धयाः वेश्यन्तर आसनं दनाः पर्णशालाय् ल्यूने वनाः मस्त जंगलय् वन धइगु सीकाः पालि ख्वाँय् स्वस्वं पुखूसिथय् थ्यंकः बिज्यात। पुखूसिथय् च्वंगु पालि ख्वाँय् स्वयाः मस्त पुखुलिइ क्वहां वन धकाः सीकाः वेश्यन्तरं मचातय्त सःता बिज्यासें थथे धया बिज्यात। भ्व प्रिय पुत्र, थन वा, जिगु पारमी पूर्ण यानाब्यु। जिगु वचन छकः न्यनाः जिगु नुगःयात सिचुका ब्यु। भवरूपी सागरं पार वनेत छ जिगु रथ अथवा डोंगा समान जुयाब्यु। जन्म मरणया सागरं पार तरे जुयाः देव सहित मनुष्यपिन्त जिं पार तरे याये। अबुम्हय्सिया सः तायाः कुमारं थथे मतिइ लुइकल। जुजक बर्मूनं चाहे जितः यक्व थया, किन्तु अबु नाप जिगु निगूगु खँ गुबलें हे जुइ मखु। हानं जिं कदाचित अबुं निक्वः धाय्काच्वने मखु। थुलि मतिइ निश्चय यानाः जालि कुमार छ्यं ल्ह्वनाः पुखुलिं थाहां वयाः अबुम्हय्सिया तुतिपालिइ छ्यं दिकाः तुतिइ कत्तक घय्पुनाः मिखां ख्वबि भर्र पिकयाः ख्वल। अले वइके वेश्यन्तरं, भ्व पुता, छं प्रिय केहेँचा कृष्णाजिनी गन दु धकाः न्यना बिज्यात। वेश्यन्तरया खँ न्यनाः जालि कुमारं थथे धाल, भ्व अबुजु, थ्व सत्त्व प्राणीपिन्त आपत विपत परे जुइबलय् दक्वय् न्हापां थःगुलिं रक्षा यायेगु स्वइ। जालि कुमारया खँ न्यनाः वेश्यन्तरं अवश्य नं थुपिं निम्हय्सिया दथुइ कने मखु धइगु बाचा ल्हानातःगु दु जुइ धकाः सीकाः, प्रिय कृष्णाजिनी, छ गन, थन वा पुता धकाः सःताः दाजुम्हय्सित धाये थें धया बिज्यात। कृष्णाजिनीं नं दाजुम्हय्सियां थें अबुलिसे निगू खँ ल्हानाच्वने माःगु मदु, न निकः हे सःतकाच्वने ज्यू धकाः मनय् तयाः पुखुलिं थाहां वयाः अबुम्हय्सिया देय्पक तुतिपालिइ छ्यं दिकाः तुति कत्तक घय्पुयाः क्वाःगु ख्वबि पिकयाः ख्वल। मचातय्गु क्वाःगु ख्वबि लखं बोधिसत्वया यइपुसे च्वंगु पलेस्वां थें ज्याःगु तुति सीकाच्वन। वेश्यन्तरया मिखां नं क्वाःगु ख्वबि पिहां वयाः लुँपाता थें च्वंम्ह जालि व कृष्णाजिनीपिनि म्हय् मोतीवा गाये थें तिकि तिकि ननाः मांनं इमित आशीर्वाद बियाच्वन। अन्तय् वेश्यन्तरं थःगु ख्वबिधाः दिकाः मन धैर्य यानाः काय् जालि कुमारयात ल्हाः ज्वनाः थनाः, प्रिय पुता, छिमिसं जितः दान बीम्ह धकाः स्यू, जिगु ज्या हे दान बीगु, उकिं मनय् दुःख मनाउ मयासें जिगु मनोरथ पूर्ण यानाबीगु स्व। थ्व छिमिगु उपकार व गुणयात जिं गुबलेसं ल्वःमंके फइ मखु धयाः द्वहंयात मू तय्के थें कुमारयात अनसं थःगु मू तय्काः थथे धया बिज्यात। प्रिय पुत्र, छ थ्व ब्राह्मणया दासतां मुक्त जुइ मन दुसा थ्वयात 1000 असर्फि बियाः मुक्त जु। छं केहेँ अत्यन्त बांलाः, अकिं सम्भवतः सुं नीच कुलयापिन्सं दां बियाः कयाः झीगु कुलयात कलंक यानाबी। अतएव छं केहेँयात दासतां मुक्त यायेत 100 100 वस्तु 100 ता तयाबीगु अर्थात् सर्वसत धइगु बीकाः तिनि मुक्त या। थ्व सर्वसत जुजुं बाहेक मेपिन्सं सुनानं बी फइ मखु। थथे धयाः काय् म्ह्याय्‌पिनि चित्त प्रसन्न जुइक धैर्य बियाः थुइक खँ कनाः आश्रमय् ब्वना यंकाः जाय्‌क लः दुगु कमण्डल ज्वनाः, भ्व ब्राह्मण, थ्व जि पुत्र पुत्रीपिं दान बियागुया प्रभावं याकनं हे सर्वज्ञ ज्ञान लानाः जगत प्राणीपिं सकलें उद्धार याये फयेमा धकाः प्रार्थना यानाः न्ह्यःनेसं च्वंम्ह ब्राह्मणयात, भ्व जुजक, थ्व मस्त जितः मयः याः दान बियाच्वनागु मखु। थ्व मस्त जितः थःगु नुगः व मिखा स्वयाः नं अप्वः यः। हानं थ्व स्वयाः 100 दुगं, 1000 दुगं, लक्ष दुगं अप्वः जितः व हे सर्वज्ञ बुद्धत्व यः। अकिं जिं थपाय्‌सकं यःपिं पुत्रपिं दान बियाच्वनागु खः धयाः पृथ्वी कम्प जुइक लःधाः हाय्‌काः काय् म्ह्याय्‌पिं निम्हं जुजक बर्मूयात दान बिल। थ्व इलय् पृथ्वी गुञ्जायमान जुल। सकभनं साधुकार शब्दं जाल। झंगः पंक्षी आदि सकल प्राणीपिन्सं धन्य धन्य धाःथें च्वंक सः पिकाल। क्षणिक वर्षा नं जुल। बिजुली चम्के जुल। हिमालय आदि पर्वतय् च्वंपिं सिंह आदि जन्तुत छगू स्वरं हालाः जंगल पर्वत छगुलिं थ्वल। दान बी धुंकाः बोधिसत्वं आहा जिगु दान धकाः थःथम्हं तुं मनय् प्रीति उत्पन्न यानाः मचातय् ख्वाः स्वयाच्वन। जू जक वनय् दुहां वनाः वा न्यानाः गुँखि त्वाःल्हाना हयाः जालिया जःगु ल्हातय् व कृष्णाजिनीया खःगु ल्हातय् कसिक चिनाः वया गुँखि च्वः ज्वनाः मचातय्त का नु धकाः सात्तु सालाः यंकल। थ्व दृश्य वेस्सन्तरं तुलुतुलुं स्वयाच्वन। मचातय् ख्वाः खी गरखेसि च्वन। धइथें याकनं मवन धायेवं दुष्टम्ह बर्मूनं गुँखि च्वकाः चारक चारक दाइगु। थथे दाइबलय् व क्यातुक शरीरयापिं जालि व कृष्णाजिनीपिनि म्हय् च्वंगु छ्यंगु च्वच्व तुला वनीगु, पुलुपुलु हि पिहां वइगु। बर्मूनं दाजुम्हेसित दाइथें च्वन धायेवं केहेँचम्हेस्यां थःगु म्ह फयाबीगु, केहेँचित दाइथें च्वन धायेवं दाजुम्हेसिनं थःगु म्ह फयाबीगु। थुगु प्रकारं दाजुकेहेँपिं निम्हं वं वया वं वया दुःखयात फयाः ख्वख्वं वन। अले छथाय् माथं मवंथाय् लँय् बर्मू भ्वाक्क दल। बर्मू दसेंलि जालिपिनि ल्हातय् चिनातःगु छाःगु गुँखि ब्यना वन। मचात निम्हं ख्वख्वं महासत्वया न्ह्यःने बिस्युं वन। महासत्वया न्ह्यःने वनाः अबुम्हेसिया तुति पालि भ्वपुयाः ख्वयाः जालिकुमारं थथे बिरह यात, भ्व अबुजु, मां वनय् वनाच्वन तिनि, छलपोलं धाःसा जिमित बियाछ्वत। मां मवतले च्वनाः वसपोलया ख्वाः छकः स्वये धुन धायेवं जिमित छलपोलं बियाछ्वया बिज्याहुँ। पूज्य अबुजु, मां मवतले बियाछ्वया बिज्याये मते। मांया ख्वाः छकः जक स्वये। मांया ख्वाः स्वये धुन धायेवं थ्व बर्मूनं जिमित चाहे स्या, चाहे पाः, चाहे मियाछ्व, थुकी जिमित छुं धन्दा मरु। ब्व खुगूगु थनसं क्वचाल। कन्हय् न्हय्गू ब्व न्यनादिसँ। कन्हय् ब्वय् जालि व कृष्णाजिनीपिनि विलाप वइ।